केह् होंदी ऐ? अनबन दी परिभाशा ऐ बेकार दी कलह करनी, बैह्सबाजी, गुस्से ने असैह्मत होना। एहो जेहा नेईं कि अस असैह्मत निं होई सकदे, पर साकी इज्जत कन्नै, खुशियां कन्नै असैह्मत होना सिक्खना ऐ। पर एह्दे अलावा अनबन दा मतलब एह् ऐ कि गुस्से दी गुप्त प्रवृत्ति। मेरे विचारें ने तुस जानदे ओ, जिसलै कोई चिल्लांदा ऐ, अस जानदे हन कि ओह् खफा ऐ। जिसलै ओह् चिल्लाई के तुसगी दसदा ऐ कि ओह् कुस गल्ला तो परेशान ऐ, तुसां गी पता चलदा ऐ कि ओह् बड़ा नाराज ऐ। पर तां की होंदा ऐ, जिसलै हर कोई मूंहै पर बड़ी मुस्कान लेई के एहो जेहा स्वांग करदा ऐ कि मन्नो सब कुछ ठीक ऐ? पर ओह् अंदरों उबला करदे होंदे हन गुस्से ने। क्या तुसां अपने घरै च एहो जेहा ढोंग कीता ऐ, जिसलै तुस खफा ओ अपने कुसी बच्चे तो या उस आदमिये तो जिसने तुसां ब्याहे ओ, पर तुस झूठा स्वांग रचाया ओ, कन्नै तुस एह् प्रार्थना कीती ओ कि तुसगी क्षमा करना? पर फिर बी जिसलै ओह् कमरे च आंदे हन ते तुसां निकली के दूजे कमरे च चली जांदे ओ। कन्नै जे तुस इक पत्नी ओ जेह्दे उप्पर खाना बनाने दी जिम्मेदारी ऐ, तां तुस कदें उस आस्तै एहो जेहा कुछ निं बनांदे जो थुआड़े विचारें ने उस दिन ओह् खाना चांह्दे हन। जां फिरी तुस खाना बनाई दिंदे ओ, कन्नै जे थुआड़े पति जल्दी सोना चांह्दे हन, तां तुस निं। किन्ने मेरी गल्ल नाल सैह्मत हन? एह् सब ढोंग ऐ। पर इक गल्ल याद रक्खो कि अस दूजे लोकां गी बेवकूफ बनाई सकने हन, अपने गी बेवकूफ बनाई सकने हन, पर प्रभु गी नेईं। कन्नै में उम्मीद करनी आं कि इस हफ्ते में तुसां गी गल्ल समझाई देआं कि अनबन बड़ी खतरनाक ऐ। मिगी विश्वास ऐ कि अनबन असल च इक बुरी आत्मा ऐ जिसी नरके तो भेजेआ जांदा ऐ बर्बाद करने आस्तै हर तरह दे निजी संबंध कन्नै गिरजे गी। तुस आस्तै ओह् किन्ने गिरजे बर्बाद होंदे हन अनबना ने, भजन मंडली च बेकार दी कलह कन्नै, स्टाफे च बेकारे दी कलह कन्नै, गिरजे दी लोका दी कलह कन्नै पूरे खत्म होई जांदे हन। जेह्ड़े यीशु ने साकी सखाए कन्नै जिन्हां गी रस्ता गलाया है, उन्हां आखेआ, "में ही रस्ता।" एह्दा मतलब एह् ऐ कि ओह् साकी जीन दा रस्ता दस्सने हन। कन्नै एह् तरीका ओह् जेहा निं ऐ जेह्ड़ा दुनिया दा ऐ। एह्दा मतलब ऐ कि एह् साकी केवल सिद्धांत सुनने बंद करी के असल च उन्हां च अमल करना शुरू करना ऐ, व्यक्तिगत रूपे ने। चाहे थुआड़ी पछाणा दे बाकी लोक जो बी करन, साढ़े चों हर इक दी जिम्मेदारी ऐ कि प्रभु दे अनुग्रह द्वारा अस अपनी आज्ञाकारी गी लाइयै इक नोए स्तर पर। में चाह्न्नी आं कि प्रभु के अपने कुलसियां पर गर्व होए। में चाह्न्नी आं कि उं'दी महिमा होए साढ़े जीवने द्वारा। तुस सुनेआ होंग, अस दुनिया च हन, पर दुनिया दे निं हन। असां ने कोई विशेषाधिकार निं होंदे, जेहो जे अस समझदे हन। असल च ओह् केवल असां द्वारा लेई गेई इक शरीरिक अजादी होंदी ऐ, दुनिया दी तरह जीवन जीन आस्तै, कन्नै अपनी भावनावां दा अनुसरण करने आस्तै। यीशु साकी जीन दा रस्ता दसदे हन, उसी संकीर्ण आखदे हन। पर बाइबल अनुसार ओह् जीवने पासै लेई जंदा ऐ, ओह् असी अच्छी चीजां पासै लेई जंदा ऐ। जिसलै डेव कन्नै में शुरू कीती ही जॉयस मेयर मिनिस्ट्री, अस अपने घरै दे तैखाने च शुरू कीती ही। मिगी खरी तरीके ने याद ऐ, उस बेल्लै साढ़ी सिर्फ इक कर्मचारी ही, कन्नै ओह्दे मेज ही गत्ते दा डिब्बा। विश्वास करो, में जाननी आं छोटी शुरुआतां दे बारे च। याद रक्खो कि जे तुस छोटी शुरुआतां तो घृणा करगे, तां तुसां गी कदें बी कुछ बड़ा निं मिलना। तुसां गी छोटियां गल्लां आस्तै वफादार रैह्ना पौंग, अपनी इच्छा तो ज्यादा समें तक। तां जाई के तुस गी अधिकार देंगे बड़ियां चीजां पर, कि'यां कि तुआकी अप्पू गी साबत करना हुंदा ऐ। पर जिसलै प्रभु साकी सिखांदे हन, कन्नै साढ़ा मार्गदर्शन करने हुंदे हन, उन्हां गल्लां चों इक जेह्ड़ी उन्हां ने मेरे दिल च पाई ऐ, जिसी जिसलै में डेव गी दस्सना, कन्नै ओह् इकदम मन्नी गे, एह् कि में चाह्न्नी आं कि तुस तिन्न कम्म करो। जे तुस एह् तिन्न कम्म करगे, तां में सचमुच आशीष देंगा। पैह्ली गल्ल एह् कि तुस की सेवकाई कन्नै अपने जीवने तो अनबना गी दूर करना ऐ। एह्दा मतलब एह् ऐ कि डेव कन्नै मिगी घरै चली गे, फिरी मंचे पर जाई के कुसै किस्मा दा धार्मिक शो निं करना हा। लोकां गी एह् निं दस्सना हा कि उन्हां गी किहो जेहा जीवन जीना हा। जिसलै अस आपूं अपने घरै च किल्ले च जड़ा निं करदे हे, अस इत्थै जेह्ड़ा करने हां, ओह् इन्ना म्हत्तवपूर्ण नेईं ऐ जिन्ना ओह् जेह्ड़ा असी घरै किल्ले च करने आं। अस दफ्तरै च किहो जेहा बर्ताव करने आं, जां बजारां च किहो जेहा बर्ताव करने आं, जां तुस किन्नी देर तक खफा रैह्ने ओ जिसलै तुस गुस्से च होंदे ओ, तुआकी किन्नी तौले ठेस पुजदी ऐ। केह् तुस एहो जे तुनक मिजाज ओ, डरे होए आदमी ओ, जिसी होरनां गी हमेशा खुश रक्खना पौंदा ऐ? तुस कुसै गी अपनियां गल्लां दा सामना नेईं करी सकदे, कि'यां कि तुस हुंदे हन बड़े तुनक मिजाज, कन्नै क्रुद्ध। में उम्मीद करनी आं कि तुस समझगे कि प्रभु अज्ज साढ़े कन्नै गल्लां करना चांह्दे हन, कन्नै एह् कि तुस इक फैसला करगे कि तुस प्रभु गी अपने जीवन च कम्म करन दिंगे, कन्नै बदलन दिंगे। याद रक्खो, साकी प्रभु दे कन्नै कम्म करना होंदा ऐ, साकी फैसला करना होंदा ऐ कि प्रभु, में अपने जीवन च ओह् चाह्न्ना हां जेह्ड़ा तुस मेरे आस्तै चाह्न्ने ओ, कन्नै में तुस ओह् अपने जीवन च करन देना जेह्ड़ा करन दी जरूरत ऐ। साढ़ा एहो जेहा रुख होना चाहिदा ऐ जेहो जेहा यीशु दा ऐ। दुनिया दे साहीं रुख निं होना चाहिदा ऐ। अपने जीवने तो कलह गी दूर रक्खो। अपनी सेवकाई तो कलह गी दूर रक्खो। इस आस्तै असां सेवकाई दे शुरू च ही ओह्दे कन्नै आमने-सामने निपटी लैंदे हन। एह्दा मतलब ऐ कि जिसलै अस कुसै गी कम्मै पर रखदे हन, जल्दी-जल्दी दूजेआं कन्नै अनबन होई जांदी ऐ, जेह्ड़ा बेकार जियां गल्लां करदा ऐ। कुछ इ'यां, "नी, नी, नी, एह् कम्म निं होना, एह् कम्म निं होना चाहिदा ऐ।" तुस एहो जिहियां गल्लां निं करनियां चाहिदियां। अस जाई के ओह्दे कन्नै इस बारे च गल्ल करने आं, कि'यां कि अस उ'नें गी कलह दा इक होर मौका निं दिंदे। एह्दा कारण ऐ, कलह बड़ी खतरनाक होंदी ऐ। ओह् लोकां च प्रवेश करन आह्ली जैह्र जेही होंदी ऐ। कन्नै जे ओह्दे कन्नै निपटी के उसी खत्म निं कीता जाए, तां ओह् फैलने लगदा ऐ इक आदमिये तो दूजे आदमिये तक। जित्थै एकता होंदी ऐ, उत्थै अभिषेक होंदा ऐ। जे धरती पर ओह् सैह्मत होई के प्रार्थना करदे हन, उ'नें गी मिलदा ऐ जेह्ड़ा ओह् मंगदे हन। अस अक्सर एह् सुनदे हन, कन्नै सैह्मती च शक्ति होंदी ऐ, पर अस सैह्योग कन्नै ही इक दूजे ने सैह्मत होंदे हन, कि'यां कि अस सारे अलग-अलग होंदे हन। में निं जानदी कि प्रभु दी शक्ति बगैर कोई मनुक्ख दूए कन्नै मित्रतापूर्वक कि'यां रेही सकदा ऐ। में सचमुच निं जानदी, कि'यां कि लोक अलग-अलग होंदे हन। साढ़ियां गल्लां च अपनी किस्मा दी अजीबो-गरीब गल्लां होंदियां हन। सच्च तां एह् ऐ, तुस कुस कन्नै जिन्ना ज्यादा रौंह्दे ओ, तुस उन्ना ज्यादा ही उस दियां अजीबो-गरीब गल्लां दिक्खन लगदे रैंह्दे ओ। आमीन। एहो जेहा होंदा ऐ, अस 5 सालां तक कुसै ने प्रेम करदे हन, फिर शादी करी के तुस अचानक ओह्दियां एहो जेहियां गल्लां दा पता लगांदे ओ, जेह्ड़ियां तुस नेईं जानदे। पैह्लें कि'यां कि अस गल्लां लुकांदे हन, जिसलै सारा प्रभाव पाने दी कोशिश करदे हन, पर ओह् सामनै आंदियां हन जिसलै अस परवाह नेईं करने होंदे लुकाने दी। कड़वाहट कन्नै क्षमा नेईं होंग कि चाहे मिगी जो बी करना पवै, चाहे मिगी किन्ना बी झुकना पवै, में शांति बनाई रखगी। मंच पर आई के वचन सिखान तो पैह्लां में निं मनदी कि प्रभु दे वचन पर थोह्ड़ा बी अभिषेक होंदा ऐ जे लोक पखंडी होंदे हन। कन्नै ओह् आखेआ जाए कि ओह्दे पर प्रभु दा अभिषेक होना चाहिदा, नेईं तां तुसां गी ओह्दे तो कोई मदद निं मिलगी। में चाहे जो बी आखां, जे उस पर पवित्र आत्मा दा अभिषेक निं होंगा, ओह्दे ने तुआकी कोई मदद निं मिलनी। एहो जेहा निं ऐ कि मेरी कोयला साहीं मिट्ठी आवाज तुसां गी सम्मोहत करदी ऐ। ओह् तां प्रभु दे वचने दा पवित्र आत्मा दा अभिषेक होंदा ऐ, जेह्ड़ा लोकां गी एहो जेहा रखदा ऐ। कि'यां कि जो सच्च सुना दे होंदे हन, जेह्ड़ा उ'नें गी आजाद करदा ऐ, पर उसी अभिषेकित होना चाहिदा ऐ। अस सारेआं पर प्रभु दा शक्तिशाली अभिषेक होना चाहिदा ऐ। असां सारे बच्चेआं दी परवरिश जां व्यापार करियै जां होर कोई कम्म करियै अभिषेकित होना चाहिदा ऐ। सब तो तेज तरीकेआं तो इक, जेह्दे कन्नै अस उस अभिषेक गी रोकदे जां दब्बी सकने हन, जेह्ड़ा प्रभु दा साढ़े जीवने पर होंदा ऐ, ओह् एह् ऐ, एहो जे ढोंगी बनी के जिसलै दिलै च बड़ी कड़वाहट कन्नै, गुस्सा कन्नै, नराजगी भरी होंदी ऐ, जिसलै अस मुंहै पर मुस्कान चिपकाई के दस्सने आं कि सब कुछ ठीक ऐ। जी हां, सब कुछ ठीक ऐ। प्रभु ने मिगी दूजी गल्ल एह् आखी, चाहे जो बी करो, बधिया तरीके कन्नै करो। बधिया तरीका फजूल खर्ची निं होंदी, ओह्दा मतलब एह् ऐ ओह्दे कन्नै इकदम उत्तम तरीके ने करना जेह्ड़ा साढ़े कोल होंदा ऐ। एह्दे पर शिक्षा दी इक होर श्रृंखला बनी सकदी ऐ, में होर निं दस्सना। कन्नै उन्हां ने साकी तीजी गल्ल दस्सी कि तुस हमेशा ईमानदार रैह्ना ऐ। एह्दा मतलब एह् कि ओह् करना जेह्ड़ा तुस आखेआ तुस करन आह्ले ओ। कन्नै ईमानदार बनो, पूरे ईमानदार। अपने व्यापार दे लैन-देन च, अपने दफ्तरै च ईमानदार बनो। 8 घंटे दे तनखाह दे बदले 8 घंटे कम्म करो। उस बेल्लै खेलो मत। इंटरनेट पर जिसलै तुसां तो कम्म करन दी उम्मीद होए, अपने कम्मै दे समें दा दुरुपयोग मत करो। बड़े व्यक्ति फोन करियै जिदा तुस गी कोई अधिकार निं होंदा, एहो जिहियां छोटियां लोमड़ियां बेल तबाह करदियां न। अक्सर एहो जिहियां छोटियां गल्लां होंदियां हन जिदे कन्नै जे अस निं निपटगे तां ओह् बनी जंदियां हन बड़ियां, कन्नै इक डरौने सुपने साहीं। यीशु ने आखेआ ऐ, "चोर आंदा ऐ केवल घात करन, चुरान, नाश करन।" पर यीशु ने आखेआ ऐ, "मैं आया कि तुआकी जीवन मिले कन्नै तुस ओह्दा आनंद लेओ।" तुसां कोल बहुतायत च होए, इन्ना ज्यादा कि तुस तो बाह्र छलके। अक्खां ने दिक्खेआ निं, कन्नै कन्नां ने सुनेआ निं। एह् उन्हां भलियां चीजां दे बारे च जेह्ड़ा प्रभु ने त्यार रक्खियां हन, सुरक्षित रक्खियां हन, उं'दे आस्तै जेह्ड़े उन्हां कन्नै प्रेम करदे हन कन्नै इकदम उं'दी आज्ञा मनदे हन। अस कन्नै चाहे अनुग्रह बारै किन्ना बी प्रचार करिए, साकी याद रक्खना ऐ कि जरूरी ऐ कि साढ़ा एहो जेहा रुख होए कि असां पवित्र आत्मा दी आज्ञा दा पालन करने आस्तै ओह्दे कम्म करगे। असां सारे फेल हुंदे हन, साढ़े च कोई बी परिपूर्ण निं हुंदा ऐ। प्रभु दा अनुग्रह इस आस्तै हुंदा ऐ, पर अनुग्रह ब्हाना निं होना चाहिदा लक्खां जीवन जी के साफ बची निकलने दा। अनुग्रह प्रभु दी शक्ति हुंदी ऐ, ओह् करन च साढ़ी मदद करने आस्तै, जिदे आस्तै प्रभु साकी सददे हन। जे तुसां गी कुसै गी माफ करना कठन लगदा ऐ, तां तुसां गी अपनी बाइबल कड्ढी के माफ करने आह्ला हर वचन पढ़ना चाहिदा ऐ। तुसां गुस्से दे बारे च हर मुमकिन वचन तुप्पो, उसी जोरे ने पढ़ो, कन्नै प्रभु तो अनुग्रह मंगो कि तुस उस आदमी अल जाई के असल च ओह्दे कन्नै प्रेमे आह्ला बर्ताव करी सको, कन्नै उन्हां गी सचमुच माफ करी सको। तुसां गी सफलता मिलगी, कि'यां कि वचन च तुसां ओह् करने दे लायक बनान दी शक्ति हुंदी ऐ जेह्ड़ा तुसां गी करना चाहिदा ऐ। जे मेरी उंगली बढोई जाए तां मिगी ओह्दे पर सिर दर्द दी गोली निं खानी चाहिदी। जे मिगी सिर दर्द होए तां बैंडेड निं लानी चाहिदी। बड़ी बारी असां इ'यां वचन पढ़ने आं जि'यां अस कोई कम्म पूरा करदे होन। कदें एह् पढ़ी लेआ, कदें ओह् पढ़ी लेआ। बाइबल गी पढ़ने दी योजना बनाना गलत निं हुंदा, ना ही कुछ पढ़ना हर दिन, चाहे ओह् कुसै दी खास हालातां ने संबंधित ना होए, पर ओह्दे अलावा तुसां गी वचने दी इक दुहाई साहीं लैना चाहिदा ऐ। जे तुस अधीर हन तां धीरजै दा अध्ययन करो। जे तुसां चिड़चिड़े हन, दया कन्नै प्रेम दा अध्ययन करो। जे तुसां गुस्से च हन, तां अध्ययन करो गुस्से माफ करन दा, कन्नै नराज होने दे खतरे बारै। जे तुस कड़वाहट कन्नै गुस्से आह्ले मनुक्ख हन, तां तुसां गी समृद्धि पर शिक्षा दी जरूरत निं ऐ, तुसां गी उं'दी जरूरत निं हुंदी, कि'यां कि चाहे तुस समृद्धि आस्तै किन्नी बी प्रार्थना कैं निं करन, जिल्ले तक तुस अपने जीवन दी बाकी मुश्कलां दा हल निं करगे, तुसां गी समृद्धि निं मिलनी। चलो, प्रभु दी महिमा करो थोड़ी। अस गल्ल करना चाह्न्ने हन कलह गी अपने जीवने तो दूर रक्खन दी, गुस्से तो मुक्त होन दी, माफ निं करन दी, गुस्से कन्नै, कड़वाहट कन्नै, नराजगी छड़ने दी। मेरी गल्ल याद रक्खो, तुसां गी प्रभु तो गुस्से निं रैह्ना ऐ। कुछ लोक अक्सर गलांदे हन, "में प्रभु ते नराज आं, मिगी माफ करो, में अशिष्ट निं बनना चांह्दी।" एह्दा मतलब, में एह्दा भावनात्मक पक्ष समझनी आं, पर एह् सरासर मूर्खता ऐ, कि'यां कि प्रभु थुआड़ी मदद करी सकदे हन। कन्नै प्रभु साढ़ी समस्या दा कारण निं हन, शत्रु हन। साकी कदें बी अपने जीवन दियां गल्लां आस्तै प्रभु गी दोश निं लाना चाहिदा ऐ, जेह्ड़ियां साढ़ियां इच्छां दे कन्नै निं होंदियां। तुसां इस आस्तै प्रभु कन्नै गुस्से निं होई सकदे कि तुस 50 दे होई के कुआरे हन। तुसां इस आस्तै प्रभु दे गुस्से निं होई सकदे कि तुस बच्चे चांह्दे हन ते थुआड़े बच्चे निं होए। तुसां प्रभु कन्नै इस आस्तै नराज निं होई सकदे कि तुस उन्हां पर विश्वास कीता ऐ कुसै दे खरे होने आस्तै, पर ओह् खरे निं होए, कन्नै परलोक सिधारी गे। तुसां गी कोई लाभ निं मिलगा प्रभु ने खफा होई के। प्रभु थुआड़े मित्तर हन, ओह् खरे हन। प्रभु ने गुस्से रेही के कुछ निं मिलदा। कन्नै साढ़े आस्तै एह् सब समझना जरूरी नेईं ऐ जेह्ड़ा हुंदा ऐ। मिगी समझ निं आंदा, पर मिगी उस तो बड़ा दुख होआ ऐ। पर प्रभु, मिगी तुस पर विश्वास ऐ, कि'यां कि जे तुस मेरे कोल निं होंगे, तां मेरे कोल कुछ निं होंगा। दस्सो, जे प्रभु साढ़े अल निं हुंदे, तां साढ़े अल केह् हुंदा? साढ़े अल कुछ निं हुंदा। जे प्रभु निं हुंदे, कि'यां कि दुनिया कोल शर्तां कन्नै ओह् नेईं हुंदा जेह्दे कन्नै दुखें ले साके आराम मिली सके। तुसां गी लोकां तो ज्यादा खफा निं रैह्ना ऐ, तुसां गी प्रभु तो ज्यादा गुस्से निं रैह्ना ऐ। सरकारां तो गुस्से होने ने कुछ लाभ निं हुंदा। डाकखाने तो गुस्से रैह्ना बेतुका हुंदा ऐ। परचूने दी दुकान ने इस आस्तै नराज रैह्ना कि ओह् ज्यादा मुल्ल लैंदे हन, बड़ा बेतुका हुंदा ऐ। जां हवा भराने आह्ली दुकानां तो, कि'यां के ओह् तुआकी जरूरतां तो ज्यादा हवा भरी दिंदे हन। मेरी इक गल्ल याद रक्खो, अस इक गुस्से आह्ली दुनिया च रैंह्दे हन, पर साकी जेह्ड़े अप्पू गी प्रभु दी औलाद कहलांदे हन, उस क्रुद्ध झुंड दा हिस्सा निं होना चाहिदा ऐ। कन्नै मिगी डर ऐ कि जो अस उस दा हिस्सा निं बनन दा फैसला करगे, तां अस बी ओह्दे च शामिल होई जाना। कि'यां कि आसान हुंदा ऐ हर उस चीज च जबरदस्ती खिच्चे जाना जेह्ड़ी होआ करदी हुंदी ऐ। आखरी दिनां दी नशानियां चों इक ऐ कि कलीसिया दा प्रेम ठंडा होई जाना। असें गी बहुत सावधान रैह्ना ऐ इक ठंडी प्रेम चाला तो। में दस्सां इसदा कारण केह् ऐ? मेरे विचार ने एहो जेहा होंदा ऐ जिसलै अस ओह्दे बारे च गल्ल करदे हन, पर अस ओह्दे पर अमल निं करदे। एह् नामुमकिन ऐ कि अस गुस्से होन कन्नै प्रभु दा प्रेम असां तो प्रभावित होए। तुसां गी हैरानी होनी ऐ एहो जेही कि किन्ने लोकी हन इस सभा च जिन्हां गी प्रभु कन्नै प्रेम ऐ, पूरियां निं करी सकदे। तुसां गी विश्वास निं होगा कि किन्ने लोक लगातार हर हफ्ते गिरजे औंदे हन जिदे ने नाराज हुंदे हन। मेरा मतलब ऐ, डेव कन्नै में सालां तक एहो जेहा बर्ताव करदे रेह्। याद रक्खा, जे शैतान कोई लड़ाई लाई सकदा ऐ, तां ओह् उसी गिरजे जाने आह्ले दिनें करदा ऐ। जे कुछ गुआची सकदा ऐ, ते बच्चे बुरा बर्ताव करी सकदे हन। जे कुछ होई सकदा ऐ, ओह् गिरजे आह्ले दिन ही होना ऐ, कि'यां कि शैतान चांह्दा ऐ कि तुस उत्थै आओ तां इन्ने परेशान हो, कैंह् कि ओह् बीज जड़ ना पकड़ी पाए, जेह्ड़ा पवित्र आत्मा थुआड़े दिलै च लाने दी कोशिश करा दी ऐ, जेह्ड़े साढ़े अंदर हलचल मची होई। फिर चाहे अस जिन्ना बी हत्थ उप्पर चुक्की लेइये, पर्दे पर लिखे भजन गाई लेइये, कन्नै हर चाहे किन्नी बी मसीही अक्खरां दा इस्तेमाल करी लेइये, जिसलै प्रभु दी महिमा होए, धन्नवाद यीशु, हालेलुया, प्रभु दी स्तुति होए, तुस कदें ओह् डेव कन्नै जायस, "ओ प्रभु दी महिमा होए, प्रभु दी महिमा होए, साकी इत्थै औन दी बड़ी खुशी ऐ, जानदे ओ, असां इत्थै आने वास्तै रस्ते लड़दे रैंह्दे हे।" जे तुस एहो जेहा सब करदे ओ, तां हैरान मत हो कि तुसां दे जीवने च कुछ कम्म कैं निं करदा। आओ, फिलिप्पियो 2:2 च दिक्खने आं। "तां मेरा एह् आनंद पूरा करो," पौलुस ने आखेआ, "कि इक मन रौह् कन्नै, इक प्रेम, इक ही चित्त, इक ही मनसा रक्खो।" मिगी एह् मजेदार लगदा ऐ। मिगी विश्वास नेईं कि पौलुस ने एह् गल्लां अपने आप सूझियां, कन्नै उन्हां बिना कुसै कारण उन्हां गी एह् गलाई दित्तियां। मेरे विचार ने ओह् शायद एहो जिहियां लोकां गी सखांदे हन, जिन्हां गी निपटदे होए ओह् थक्की गे। उन्हां दी सारी दुष्ट आत्मा कन्नै इक दूजे दे बारे च सारियां शिकायतां ने। एह् एहो जेहा ऐ, अज्ज मेरा एह् गलाना ऐ, जे मिगी खुश करना चांह्दे ओ तां तुस कन्नै चलो। जे तुस मेरा नंद बधाना चांह्दे ओ, मेरे आस्तै कुछ करना चांह्दे ओ, पौलुस शायद एह् गलांदे हन, उं'दे जा तुस सारी शिक्षा दी कदर करदे ओ जेह्ड़ी तुस मेरे तो लेई ऐ, तां इक अनुग्रह करो, दुष्टता मत करो, मित्रता कन्नै रवो। मिगी अलग किस्म दे कर्मचारी बड़े प्यारे हन। जानदे ओ उन्हां दी पछान केह् हुंदी ऐ? ओह् कम्म पर औंदे हन, अपना कम्म करदे हन, ओह् हसांदे रैंह्दे हन, कदें बी शिकायत नेईं करदे। ओह् हमेशा एहो जेहा कुछ नेईं मंगदे रैंह्दे जेह्ड़ा नियमां चों बाह्र हुंदा ऐ। ओह् एहो जेहा दबाव नेईं पांदे हन असां पर। उन्हां गी 1 घंटे दी छुट्टी मिलदी ऐ खान आस्तै, ओह् 1 घंटा लैंदे हन। ओह् छुट्टी होने उत्ते 10 मिनट पैह्लें ही दफ्तरै चों नेईं निकलदे। ओह् समें पर दफ्तर औंदे हन, कन्नै समें पर वापस जांदे हन। ओह् घर जांदे हन, ओह् अगले दिन फिरी कम्मै पर औंदे हन। फिर जिसलै पैह्ली तरीक हुंदी ऐ, उन्हां ने अपनी तनखाह कमाई हुंदी ऐ, उन्हां दा इस तरीके कन्नै अधिकारें दा रुख निं हुंदा, "तुसें गी मेरे इन्ने पैसे देने हन," चाहे मेरा हर दिन कम्मै पर आकर समस्या बनने दे अलावा कुछ करने दा कोई इरादा निं ऐ। कुसै गी प्रभु दी महिमा करनी चाहिदी ऐ हुन। इस समें बड़े लोक होंगे जिन्हां गी कम्मै दी जरूरत ऐ, कन्नै तुस हुन शायद नौकरी दोबारा पाना चांह्दे होन, जिस दे बारे च पैह्लां शिकायत करदे रैंह्दे हे। ठीक ऐ, में जारी रखगी। विरोधी जां झूठी बड़ाई जां झगड़ेआं कन्नै खोखले घमंडां तो प्रेरित होई के निं, पर दीनता कन्नै इक दूजे कन्नै। हुन जे साकी इस हफ्ते मित्रतापूर्वक गल्ल करनी ऐ, तां असां दी दीनता दे बारे च बड़ा बोलना होग, कि'यां कि जित्थै बी असैह्मति हुंदी ऐ, उत्थै घमंड हुंदा ऐ। कन्नै जे लोकां गी मित्रतापूर्वक रैह्ना ऐ, तां कुसै गी खरा होग कि दोनों ही, पर जे ओह् दोनों ही निं, तां उं'दे चों इक गी विनम्र बनना चाहिदा ऐ, कन्नै पैह्लां गी माफी मंगने आस्तै त्यार होना चाहिदा ऐ, कन्नै एह् आखने गी कि में सोचेआ हा, में स्हेई हा, पर शायद एह् स्हेई नेईं ऐ, में शायद गलत हा, मिगी माफ करो। साकी गुस्सा त्यागना चाहिदा ऐ। कुसै च तां इन्नी दीनता होनी चाहिदी ऐ कि ओह् फिरी कोई राय ना बनाए, कन्नै सारेआं गी मूंह तोड़ जवाब देना जरूरी निं समझे। ध्यान देओ, कि जे तुस आपूं गी दीन समझदे ओ, तां तुस शायद ही हन। मेरे कोल पैह्लां टेपां दी इक श्रृंखला घमंड कन्नै मित्रता हुंदी ऐ, पर ओह् बिकदी निं ही, कि'यां कि जिन्ना लोकां गी उं'दी जरूरत ही, ओह् घमंड दी वजह ने खरीददे निं हे, कि'यां कि ओह् निं चांह्दे हे कि कोई बी उ'नें गी ओह् लैंदा होए दिक्खे, कैंह् कि उ'नें गी घमंडी निं समझन लगे। इस आस्तै जे तुस आपूं गी इक विनम्र मनुक्ख समझदे ओ, तां शायद तुसां गी सचमुच इक समस्या ऐ। सच्ची दीनता दी भावना कन्नै इक दूजे गी खरा समझो, कन्नै अपने तो श्रेष्ठ समझो। एह्दा मतलब एह् निं ऐ कि तुसां आपूं गी छोटा समझो, पर एह्दा बुनियादी मतलब एह् ऐ कि बेशक तुसां गी अपने बारे च खरी राय होनी चाहिदी ऐ, पर थुआड़ी बाकी लोकां आस्तै बी खरी राय होनी चाहिदी ऐ। जे अस ईमानदार बनगे तां मनगे कि साढ़े जीवने दे एहो जे लोक हन जिन्हां दे आस्तै साढ़ा एहो जेहा बर्ताव ऐ कि उन्हां गी कुसै गल्ल दी समझ निं ऐ, कन्नै ना उन्हां ने एह् पता ऐ कि ओह् केह् आखदे हन। जिसलै सच्च एह् हुंदा ऐ कि प्रभु उन्हां दे द्वारा तुस कन्नै सिद्धी गल्ल करदे हुंदे हन, कन्नै ओह् उन्हां दे द्वारा मेरे तक जे तुसां तक निं पुजदे, कि'यां कि साढ़ी पैह्ले तो ही इक अहंकारी, घमंडी राय हुंदी ऐ उं'दे बारे च, कि उं'दे अल्ल साकी आखने आस्तै एहो जेहा कुछ निं होई सकदा जेह्ड़ा साढ़े कुसै कम्मै दा होई सकदा ऐ। असां गी प्रार्थना करनी चाहिदी ऐ, "प्रभु, मिगी हर मुमकिन आदमी द्वारा सखाओ, बच्चेआं कन्नै सखाओ, श्रेष्ठ कन्नै निम्न लोकां कन्नै सखाओ, मिगी उन्हां लोकां कन्नै सखाओ जेह्ड़ा मिगी पसंद करदे हन, कन्नै उं'दे द्वारा जेह्ड़े मिगी पसंद निं हन। प्रभु, मिगी एहो जेहा बंदा बनाओ।" आमीन। मेरे विचारे ने मसीही समाज च आदर कन्नै सम्मान दी द्वारा ब्हाल कीते जान दी जरूरत ऐ। साकी सचमुच इक दूजे दा आदर करना चाहिदा, इक दूजे दी कदर करनी चाहिदी ऐ। साकी हर आदमिये दी कीमत समझनी चाहिदी ऐ, सिर्फ उन्हां तिन्नां चारां लोकां दी निं जिन्हां ने साढ़ी गैह्‌री मित्रता ऐ, बल्कि हर कुसै ने साकी समझना चाहिदा ऐ कि प्रभु सारेआं ने प्रेम करदे हन, कन्नै ओह् निं चांह्दे हन कि असां कुसै दे कन्नै दुर्व्यवहार करिए। मेरे विचारे ने बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ प्रभु आस्तै। साकी प्रभु गी विनम्र बनाना होंग, खरा रुख अपनाना होंग, कन्नै लोकां गी कीमती समझी के उन्हां दा सम्मान करना होंग। आयत 4, "हर इक अपने ही भले दी निं, पर दूजेआं दे भले दी बी चिंता करो।" ते अपने परिवारें तो कलह दूर रक्खन दा इक तरीका एह् ऐ, बाकी लोकां दे विचारां गी म्हत्तव देओ। स्वार्थी कन्नै आत्म केंद्रित बनी के एह् सोचना हमेशा थुआड़ी मनमानी चलनी चाहिदी ऐ, कन्नै एहो जेहा निं होए तां खफा होई जाइए। में एह्दे बारे च सब जानदी आं, कि'यां कि में अपने जीवने दे केई सालां तक एहो जेही ही। जे मेरे तरीके ने कम्म निं कीता जंदा, तां ओह् हुंदा ही निं हा, कि'यां कि में तालू तक बड़े गुस्से रैंह्दी ही। प्रभु चांह्दे हन कि केई बारी थुआड़ी गल्ल ना मन्नी जाए, कन्नै फिरी बी थुआड़ा रुख बधिया होए, खरा होए। कि में कुसै होर गी आखां कि तुस लोक समझदे होन। प्रभु चांह्दे हन कि केई बारी साढ़ी गल्ल निं मन्नी जाए, फिर बी साढ़ा रुख खरा होए। जे अस बलिदान करने आह्ले हन, तां साकी ओह् करना चाहिदा ऐ खरे रुखे कन्नै। में हुन बी केई बार अपने ने आखनी आं, "प्रभु, एहो जेहा निं होआ जेहो जेहा में चाह्न्नी ही, पर शायद एह् मेरे आस्तै खरा ऐ।" प्रभु दी महिमा होए। में बड़े सालां तक परेशान रैंह्दी ही जिसलै मेरी गल्ल निं मन्नी जांदी ही। इस आस्तै असां च इक कलह पैदा होंदी ही। हर बारी थुआड़े तरीके ने कम्म निं होने कन्नै होने आह्ली परेशानी कलह होंदी ऐ। कन्नै ओह् थुआड़े जीवने च अभिषेक गी रोकदी ऐ। कन्नै ओह् तुस दे जीवन च समृद्धि गी आने तो रोकदी ऐ, थुआड़ी शांति चुरांदी ऐ। कन्नै ओह् प्रभु पासेओ निं होंदी ऐ। आमीन। मेरी प्रार्थना एह् ऐ कि अज्ज दी शिक्षा ने तुआके प्रोत्साहित कीता होग अपने जीवन दी हर कलह तो निपटने आस्तै, शांति ने रैह्न दा दृढ़ फैसला करी के। भजन 34:14 दे अनुसार, "बुराई गी छड़ कन्नै भलाई कर, मेल गी ढूंढ कन्नै ओह्दा पिच्छा कर।" साकी आक्रामकता कन्नै शांति दा पिच्छा करना चाहिदा, कन्नै कलह च रैह्न आस्तै त्यार निं रैह्ना चाहिदा ऐ। अस तुं'दे ने प्रेम करदे हन, प्रभु तुं'दे ने प्रेम करदे हन, कन्नै उं'दी थुआड़े जीवन आस्तै इक योजना ऐ, कन्नै पक्का करो तुस इसते वंचित ना रहो। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।